कोरिया जिला के गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान के सहायक संचालक अउ पार्क रेंजर के मनमानी देखे बर मिलत हे। ये दिन पार्क म करोड़ों रुपया के निर्माण कार्य कराए जात हे, लेकिन अधिकारी मन सांठगांठ कर जेसीबी अउ ट्रैक्टर के उपयोग करत हे। पार्क परिक्षेत्र जनकपुर अंतर्गत खोहरा, अकतवार अउ चिउल के कई रेंज म करोड़ों रुपया के कार्य स्वीकृत करे गए हे, लेकिन बिना टेंडर मशीन द्वारा कार्य करा के आम जनता के पेट मारे जावत हे। जिहां आम आदमी ल बिना इजाजत पार्क म घुसे बर वर्जित हे, उहें सब्बो नियम कानून के धज्जी उड़ावत जशपुर के पत्थलगांव ले कई जेसीबी मशीन अउ ट्रैक्टर मंगा के काम कराए जावत हे। जिहां ये भारी भरकम मशीन चले ले रूख राई मन ल नुकसान पहुंचथे। ये बारे म जब मीडिया कर्मी कवरेज करे बर पहुंचिन, त ओमन ल पार्क म नइ जाए दिए गइस। इहां तक के कई बार अधिकारी मन ले पार्क म जाए के इजाजत मांगे बर फोन भी करे गइस, लेकिन अधिकारी फोन नइ उठाइन। उहें, जनपद पंचायत के सदस्य ह आरोप लगाइस के उच्च अधिकारी मन के पूरा सेटिंग ले पार्क के कार्य म मनमानी होवत हे, जेकर ले अधिकारी मन के कार्यशैली म कई सवाल खड़ा होवत दिखत हे। व्यवधान वाली बात नहीं है। हम इतना ही कहना चाह रहे हैं, हम आपको जाने के लिए भी मना नहीं कर रहे हैं, बस ये कह रहे हैं कि आप वरिष्ठ अधिकारियों से बात कर लीजिए, जो भी हमको निर्देश मिलेगा हम निर्देश का पालन कर रहे हैं। तो जाने से इसलिए रोका गया कि यहाँ का जो कार्य चल रहा है, ये उच्च अधिकारियों के सेटिंग से सब चल रहा है। यहाँ तो ना तो किसी प्रकार का टेंडर हुआ है और ना तो किसी प्रकार का इनको अनुमति मिला है। ये केवल उच्च अधिकारियों के सेटिंग से बाहरी ठेकेदार कोई पत्थलगांव जशपुर से आकर यहाँ अपना धड़ल्ले से ठेकेदारी का बात बताकर पूरा कर रहे हैं। और यहाँ इतना अनियमितताएं कर रहे हैं कि छोटे-छोटे हरे भरे पेड़ पौधाओं को भी काटा जा रहा है, उसको समतल करके तालाब निर्माण कराया जा रहा है। ऐसे कई प्रकार के मतलब वो है कि पूरे नष्ट कर दे रहे हैं।